ए सखी तोहरो सैया अग्निवीर हो हमार चौकीदार बा। ए सखी तोहरो सैया अग्निवीर हो हमारो चौकीदार बा। तोहरा सैया के 4 साल के नौकरिया ओकरा बाद करी है मजदूरिया। तोहरो सैया के 4 साल के नौकरिया ओकरो बाद करी है मजदूरिया। 4 साल में फिर से बेरोजगार हो 4 साल में फिर से बेरोजगार हो हमारो चौकीदार बा। ए सखी तोहरो सैया अग्निवीर हो हमारो चौकीदार बा। 4 साल में सीखले गोली चलाना फिर काम नहीं आना। 4 साल में सीखले गोली चलाना फिर काम नहीं आना। जाने कैसन करी है कारोबार हो। जाने कैसन करी है कारोबार हो हमारो चौकीदार बा। ए सखी तोहरो सैया अग्निवीर हो हमारो चौकीदार बा। दुश्मन के जब होई चढ़ाई 4 साल खातिर के जाने गवाई। दुश्मन के जब होई चढ़ाई 4 साल खातिर के जाने गवाई। कैसे सीमा पर होई अलगार हो कैसे सीमा पर होई अलगार हो हमारो चौकीदार बा। ए सखी तोहरो सैया अग्निवीर हो हमारो चौकीदार बा।